कैसन बानू हो। आज तो बहुत काम रहल हो, वीडियो नइखे बनावत पाई। बहुते वीडियो काम रहल बा, बच्चवा के कपड़े लत्ता धोवत बा, पति के खाना बना के देत बा हो, बहुत काम बा। ऐसा लागत बा कि दुनिया में सारा पहाड़ टूट गइल बा, इतना काम भइल हो। अभी खाना भी नइखे बनल, नाश्ता बन गइल बा और अब खाना बनाई, नहा के आई है। बहुत सारा कपड़ा धोया, वीडियो बनावे का टाइम ही नइखे मिलत है। का बताई रउआ हमारे वीडियो को हो सकल बा तो ज़्यादा से ज़्यादा शेयर करी रउआ और सपोर्ट करी रउआ। हमरा के सपोर्ट के बहुत ज़रूरत बा। अभी नहा के आइल बा, बहुत ही ठंडा पानी रहल हो। हमारे दिल्ली में तो बहुत ठंड बा और ठंड तो इतनी बा हो, का बताई। ठंड में सुबह उठते नइखे बनत हो, ऐसा लागत बा कि बस बिस्तर पकड़ के लेटे ही रही, छोड़ के हिम्मत ही नइखे होत है। अब खाना बनाई और बचपन को खिलाई हो, का करे। स्त्री के तो एक ही काम बा, बस खाना बनाई, खिलाई, कपड़े धोई, बर्तन धोई, झाड़ू लगाई, बहुत काम हो गया। हुआ का बताई। मैं भी लगा ली थोड़ा सा। अभी खाने भी नहीं के खात हो, अब खाना खाई घर में। आज संडे बा तो बहुत टाइम लग गई बा, कपड़े लत्ता झाड़ू पोछा सबका खाना। अब खाना थोड़ा बनाई तो सबका खियाई, हम ही खाई।